नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़ाउज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। कैसे हैं आप सब लोग? अल्लाह से दुआ है कि अल्लाह ताला सबको अपने घरों में अपनी हिफ्ज़ व अमान में सेहत और तंदुरुस्ती से अपनी खैर आफियत से रखे, आमीन। पिछले सबक में हमने सूरह बकरा की आयत नंबर 187 पढ़ी थी। आज हम इंशाअल्लाह ताला आयत नंबर 188 देखेंगे और उसकी तफसीर देखेंगे। तो अपना सबक शुरू करते हैं। रब्बी इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बना ज़िदना इल्मा अल्लाहुम्मा फ़क़्क़िहना फ़िद्दीन इलाही आमीन या रब्बल आलमीन। सूरह बकरा है, आयत है 188 और पारा है हमारा दूसरा। वला और ना ताकुलू अमवालकुम बैनकुम बिलबातिली वतुदलू बिहा इलल हुक्कामी लिताकुलू फरीकम मिन अमवालिन नासी बिल इस्मि व अंतुम तालमून। और एक दूसरे का माल ना हक ना खाओ और ना इसको रिश्वत हाकिमों के पास पहुंचाओ ताकि लोगों के माल का कुछ हिस्सा नाजायज़ तौर पर खा जाओ और इसे तुम जानते भी हो। अब देखें, पिछली आयत में हमने रमज़ान के रोज़ों के बारे में पढ़ा था। तो अब रमज़ान के रोज़ों के फ़ौरन बाद ही ना हराम माल खाने से रोक कर ये बता दिया कि एक महीना आपको हलाल से रुकवाया ना, तो बाकी 11 महीने हराम से भी रुक जाओ। जब तक ये तरबियत नहीं होगी ना, तब तक दुनिया में अमन अमान और चैन कायम नहीं हो सकता। और ये बात भी याद रखें कि इस्लाम बंदे के माल और दूसरे के माल को उस वक्त पहुंचाने के भी तरीके, यानी उस शख्स तक पहुंचाने के तरीके और ज़ाब्ते भी सिखाता है। ठीक है, असल में पूरा दीन जो है वो आपस में जुड़ी चीज़ों के मजमूए का नाम है। ठीक है, अगर आप एक को छेड़ेंगे तो दूसरी भी छिड़ जाएगी। अब सवाल पैदा ये होता है कि दूसरों का माल बातिल तरीक़ों से खाने के क्या तरीके हैं। यहाँ पे इस आयत में अल्लाह ताला फरमा रहे हैं ना कि एक दूसरे का माल ना हक ना खाओ। तो ना हक खाने के तरीके क्या हैं? तो इसमें यहाँ जो बात है ना वो रिश्वत है। ठीक है, देखें यहाँ है तुदलू। ठीक है, तुदलू ये नोट कर लें। और अगर कोई पूछे आपसे कि कुरान में रिश्वत का जिक्र है तो आप उसको ये आयत बता सकते हैं। यहाँ तुदलू से मुराद है बहला फुसला कर काम निकालना। ठीक है, तो यहाँ बात बिल्कुल सिंपल है कि हाकिमों को रिश्वत देकर नाजायज़ फ़ायदा उठाने की कोशिश ना करो। दूसरी ये बात है कि तुम जानते हो माल दूसरे का है, तो महज किसी कानूनी नक्स की वजह से उसका मुकदमा अदालत में ना लेके जाओ। अगर अदालत तुम्हारे हक में फ़ैसला कर भी देती है तो इस दुनिया में तो तुम उसके कानूनी मालिक हो जाओगे, लेकिन अल्लाह के नज़दीक वो तुम्हारे लिए हराम होगा। ठीक है, झूठ बोलकर लोगों का माल नहीं लेना। झूठे प्लॉट ले लें। आज हमारे मुल्क में देखें आप, एक प्लॉट 4-4 दफ़ा बिक जाता है। प्लॉट किसी का है, घर किसी का है, बना कोई और रहा है और रह कोई और रहा है। ठीक है, किरायानामा किसी और के नाम पर है। तो अल्लाह की पनाह, असल में यहाँ पर यह बताया जा रहा है कि जितना कोई अल्लाह से डरेगा ना, उतना उसको अल्लाह ताला इन सारी चीज़ों से निकाल देगा जिसमें वो पड़ा हुआ है। और जो शख्स इससे हटकर ख़ुद को तैयार करेगा ना, वो असल में अपने पाँव पर खुद ही कुल्हाड़ी मारेगा। आज अगर इस कुरान को कॉमन कर दिया जाए, आम कर दिया जाए, तो कितनों के लिए मसाइल ख़त्म हो जाए। कितना ज़्यादा इंसान इन चीज़ों को खुद पढ़ लेता है। देखिए ना, आप ज़रा सोचें। अल्लाह ताला आपको और मुझे इस पर गौर व फिक्र की तौफीक अता फरमाए, आमीन। अल्लाह ताला नहीं चाहते कि कोई आपका माल जो है वो खाए, और ये भी नहीं अल्लाह ताला चाहते कि आप किसी का माल खाएं। ठीक है, ये जो सूद के बारे में इस्लाम में इतना ज़्यादा सीरियस एक्शन है, वो क्यों है? इसकी वजह यही है कि ना हक माल है किसी का। आप देखें ना कि आपका उसके पास पहले माल था, चलिए किसी को उसकी ज़रूरत के लिए आपने दे दिया, तो अब आप अपने माल के बदले में और माल लें, और वो बेचारा ज़रूरत के ऊपर जो ले चुका है अब उसमें और से दे। ठीक है, फिर इसी में मिलावट भी आती है। आप ईंटों का चूरा पीस कर मिर्चों में डाल दें, चनों के छिलके काली मिर्चों में पीस दें, दूध में पानी डाल दें, क्या हुआ? आपने दूसरों की जेब से कुछ एक्स्ट्रा पैसे निकलवा लिए ना। तो अल्लाह ताला ने इन सारी बातिल चीज़ों से आपको और मुझे बचने का हुक्म दिया है। ठीक है, इन सारी चीज़ों से अल्लाह ने आपको और मुझे मना फरमाया है। तो अल्लाह से दुआ है कि अल्लाह ताला हमें इन सारी बातिल चीज़ों से बचा ले, आमीन। छोटी छोटी ख़यानतें क़यामत के दिन बहुत बड़ी बन जाएंगी। अल्लाह ताला सबसे ज़्यादा मुझे और मेरे से भी ज़्यादा आपको अता करे, आमीन। ये तकवा शौक़ कि हमने अपने अंदर एक कतरा भी हराम का नहीं लाना। इब्ने उमर रज़ी अल्लाह अन्हु की एक रवायत है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक मरतबा खुतबा दिया जिसमें फरमाया कि ए जमात मुहाजिरीन,
5 خصلتیں ہیں جن کے متعلق اللہ سے پناہ مانگتا ہوں کہ وہ تمہارے اندر پیدا ہوں. ٹھیک ہے، اپنے لیے بھی دعا کریں کہ اللہ کرے ہم میں بھی یہ پیدا ہو جائیں. ایک یہ کہ جب کسی قوم میں بے حیائی پھیلتی ہے تو ان پر طاعون اور وبائیں اور ایسے نئے امراض مسلط کر دیے جاتے ہیں جو ان کے آباء و اجداد میں بھی کبھی کسی نے نہیں سنے ہوں گے. آپ خود دیکھ لیں اپنے ارد گرد کرونا جو ہے وہ کس طرح پھیل چکا ہے، اور کیا آج سے پہلے کرونا کا کوئی نام و نشان تھا؟ اور یہ بھی دیکھ لیں کہ ہمارے ملک میں بے حیائی جو ہے وہ کس قدر عام ہو چکی ہے. اور دوسرا یہ کہ جب کسی قوم میں ناپ تول میں کمی کرنے کا رجحان پیدا ہوتا ہے تو ان پر قحط اور گرانی، مہنگائی مسلط کر دیے جاتے ہیں. ٹھیک ہے، مشقت اور حکمرانوں کے مظالم بھی مسلط ہو جاتے ہیں. ٹھیک ہے، اب یہ دیکھ لیں آپ کہ کیا یہ بیماری جو ہے، یہ مہنگائی کا عذاب، قحط کا عذاب، کیا یہ ہم پر مسلط نہیں ہے؟ کیوں؟ کیا ہمارے یہاں پر ناپ تول میں کمی نہیں ہوتی؟ پیسے تو پورے لیے جاتے ہیں لیکن چیز جو ہے وہ کم تو لی جاتی ہے. اور جب کوئی قوم زکوٰۃ دے، زکوٰۃ روک لے تو بارش ان پر بند کر دی جاتی ہے. آپ یہ دیکھ لیں کہ یہ ساری برائیاں جو ہیں وہ ہم میں جمع ہوتی جا رہی ہیں. اللہ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں ان سے بچا لے، آمین. اور جب کوئی قوم اللہ اور اس کے رسول کے ساتھ عہد کو توڑتی ہے، ٹھیک ہے، تو اللہ تعالیٰ ان پر اجنبی دشمن مسلط کر دیتے ہیں جو ان کے مال بغیر حق کے چھین لیتے ہیں. یہ بھی آپ دیکھ لیں. آج ذرا یہ دیکھیں، ساری مصیبتیں مسلمانوں پر نہیں ہیں، تو سوچیں کہ ہم کہاں مالی طور پر خیانتوں کے مرتکب ہو گئے. اور 5ویں بات فرمایا کہ جب کسی قوم کے ارباب اختیار جو ہیں کتاب اللہ کے قانون پر فیصلہ نہ کریں اور اللہ کے نازل کردہ احکامات ان کے دل کو نہ لگیں تو اللہ تعالیٰ ان میں نفرتیں اور لڑائی جھگڑے ڈال دیتا ہے. دیکھ لیں کہ یہ بھی کیا ہمیں نہیں ہے عذاب؟ یہ بھی آپس میں لڑائی جھگڑے اور نفرتوں کا عذاب بھی ہم پر مسلط ہوا ہوا، ہم اس میں بھی مبتلا ہیں. یہ ابن ماجہ اور بقیہ کی روایت ہے. ٹھیک ہے، تو اللہ تعالیٰ رب العزت سے دعا کرتے ہیں کہ آج جو ہم نے سیکھا ہے ان سب کا خلاصہ یہی ہے کہ اللہ تعالیٰ تو ہم سب کو اس چیز کی توفیق دے کہ ہم بہترین طریقے سے ان چیزوں کو لے سکیں. بس یہی دعا کریں کہ اللہ ہمیں صحیح طور پر اچھی دعائیں مانگنے کی توفیق عطا فرمائے، آمین. وما علینا الا البلاغ. اگلی آیت جو ہے اس کی تفسیر ذرا کافی زیادہ ہے، تو انشاءاللہ تعالیٰ وہ ہم کل دیکھیں گے. آپ کا میرے ساتھ رہنے اور قرآن سننے کا بہت بہت شکریہ. جزاکم اللہ خیراً کثیرہ. اللہ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ آپ کو اس کا بہترین اجر دے. کوشش کیجئے کہ جن لوگوں کو اللہ کے احکامات نہیں پہنچ پا رہے، آپ کے ارد گرد جو لوگ موجود ہیں، کوشش کیجئے کہ آپ ان تک بھی اللہ کا پیغام پہنچائیں اور اپنے لیے بھی صدقہ جاریہ بنائیے. کیونکہ میں نے پہلے بھی کہا تھا کہ جب انسان اللہ تعالیٰ کے پاس قیامت کے دن حاضر ہوگا تو وہ اپنی جگہ سے نہیں ہل پائے گا جب تک وہ 5 باتوں کے جواب نہیں دے دیتا. اور ان میں سے ایک بات یہ بھی ہے، ایک سوال یہ بھی ہے کہ تمہارے پاس جو علم آیا تھا تم نے اس کو لوگوں تک کتنا پہنچایا، کتنا سکھایا. ٹھیک ہے، تو کوشش کیجئے کہ آپ ان لوگوں تک یہ علم ضرور پہنچا سکیں کہ جن لوگوں تک یہ علم نہیں پہنچا، اور اپنے لیے بھی صدقہ جاریہ بنائیے. ہو سکتا ہے کہ اگر وہ آپ کے علم سیکھنے پر، آپ کے بتانے پر نیک راہ پر آ جائیں تو کیا آپ سوچ لیں کہ وہ آپ کے لیے کتنا بڑا صدقہ جاریہ بن جائیں گے. تو اللہ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہم سے ہماری اس کوشش کو قبول فرما لے اور ہمارے اعمال جو ہیں ان کو بھی بہتر بنا دے. اللہ تعالیٰ ہمیں ایسا بنا دے کہ ہم اللہ کو پسند آ جائیں. بہت بہت شکریہ آپ کا میرے ساتھ رہنے کا، قرآن سننے کا. اللہ آپ کو بہترین اجر دے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.